तन्नू तन्नू, अरे अभी ले नाराज बाड़ू का? देखी राज बाबू, हमरो से पहले भी कह चुकल बनी, ऐसे हमरा से हमेशा मत मिलल करी। अरे हम तो अपन उ दिन के गलती खातिर तोरा से माफी मांगे अइली। हम बिना तोरा से पूछे तोहर घरे फोन कर देनी। ज्यादा तेज बने के चक्कर में सब गड़बड़ हो गई। देखा कान पकड़ के माफी मांगे तनी। ई का कर रहल बनी, सब लोग देखा था। ऐसे गांव के लोग के बीच में तमाशा मत करी। अरे हम तो बस खाली अपन गलती स्वीकार रहल बानी। राज बाबू, हमरा दिल में राउर बहुत इज्जत बा। हमनी के ऊपर राउर जन एहसान बा, ओकर कर्ज हम कभी ना चुका सकेनी। हम जाने तनी रउआ जानबूझ के ऐसन कुछ ना करब, तो माफी के कोनो बातें नहीं खे। अच्छा, तो फिर नाराजगी कवन बात के? हम नाराज नहीं खी राज बाबू। दरअसल हमरा राउरी रोज रोज मिलल पसंद नहीं खे। रुआ नहीं खी जानत इस समाज के नजर कितना तेज होला। हमनी जैसन लड़की इस समाज के नजर के पहचान लेवे। हम समाज के यही नजर के तो बदले के चाहता है। का मतलब? हम चाहता नहीं कि समाज हमने दोनों के साथ साथ चले के इजाजत दे देवे। समाज के नजर के बदलल इतना बस आसान काम ना होला। ये हो सकेला, बस तोहर हाँ के जरूरत बा। हम तोहरा से बस करी राज बाबू, रउआ नहीं खी जानत परिवार के जिम्मेदारी आपन जिंदगी से बहुत बड़का होला। मंजली देख लो, हाँ वो पगला के पागलपन। अरे जे पागल अपन पागलपन में आपन नुकसान पहुंचा सकेला, वो तो केहू के नुकसान पहुंचा दी। हाँ दीदी, हमार तो डर के मारे हालते खराब रहे, हाथ गोड़ कांपत रहे। और बाबूजी, बाबूजी के देख लो कैसे बेटा बेटा कहत रहा। हम तो चलनी अपन मैका। तोहर का होई मंजली? हमरा के उनका लगे थोड़ी जाए के बाद दीदी, पर रहे के बाद इहे घर में नू ओकर देख रेख के करी। इहे तो हमरो समझ में नहीं खे आवता दीदी। कहीं माँ जी काम हमरा के सौंप देनी तो गईलो काम से। हम तो देवर जी से बोल रहे हम कि ए देवर जी हमरा खातिर दूसर देवरानी ले आई, काहे के रजिया तो अब गईल काम से। दीदी जा जा देखो वो पगला के। दीदी दूल्हे विक्रम पागल नहीं खे, और आगे से ये बात हम सुने के नहीं चाहत। माफ करम माँ जी, अब पागल के पागले नु कहल जाई। असल में तू अपन इंसानियत बिसर गई बाड़ू। अरे जो लड़का अपन आप में नहीं खे, ओकरा मासूमियत पे तहरा तनिको तरस नहीं खे आत। खूब तरस आवता, लेकिन रउआ लोग अपन बेटा के मुंह में हमनी के ख्याल भूल गइल बानी। अरे तनी तो ये चिंता करी कि ओकर देख रेख करे के। मर्द लोग तो रात रात भर घर से बाहर रहेलन, और हमनी से ये सब ना होई। बहुरिया, रउआ के बबुआ के चिंता करे के कौनो जरूरत नहीं है, हम सब कर लेम। अरे लइकाई से उनका के खिलौले बानी, अब मारो खैले बानी। अभी 40 बरिस के बाद नमक के कर्जा उतारे के समय आवता। रउआ चिंता जिन करी, हम उनकर देखभाल कर लेम। आपन देखभाल तो ठीक से होत नहीं खे बुढ़ऊ, तो बउआ के का करबा? जा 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 करा नमक के फर ज्यादा, हम तो चलनी। केदारी भैया, हमरा तो कुछ समझ में नहीं खे आवत कि हम का करी। मलकिनी, रहुआ चिंता मत करी, हम बबुआ के देखभाल कर लें। अरे यह हाथ से खेल के बड़ भइलन ना, हम सब देखभाल कर लें, सब देखभाल कर लें। पता ना गिरधारी भैया ओकरा नसीब में का बा। अब तो एगो दुर्गा माई से आस बा हमरा।
इतना दिन से तनख्वाह नहीं के मिलल कि हिसाबो कईल मुश्किल भइल बा। खाली हिसाबे किताब होई कि कुछ मिलबो करी? अरे अब का हिसाब करी या का मिली, और जौन कुछ मिललो बा ऐसा टूट टूट के बखरा में मिलल बा कि हिसाबो कईल मुश्किल बा। तो एमे काहे के इतना दिमाग खपाओ तनी? अरे ना हो, हेडमास्टर साहब कहलन हा कि एक आध महीना में कुछ किस्त आवे वाला बा। लागता कि सरकार बदलला से कुछ फायदा हुई। वर्मा बाबू घर में बानी? के बा भाई? अरे अंदरे आ जा। हाँ माही, बाबूलाल लाला का नौकर। बाबूलाल, अरे आवा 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 भाई आवा। का हाल बा? ठीक बा, प्रणाम मास्टर जी। खुश रहा खुश रहा। मास्टर जी, रउआ के लंगड़ू लाला बुलेले बड़न, कुछ हिसाब करे के बा। तब चलत तानी। कुछ पानी उनी? जी ना मास्टर जी, हमरा और जगह जाए के बा। ठीक बा ठीक बा। ये मुझौसा लंगड़ा लाला न जाने कहिया मरी, मोर से ज्यादा सूदे के पैसा खाला। अब का होई जी? होई का, ओकरा से मिले के ते जाही के पड़ी। आखिर ओकरा से कर्जा ले ले बनी, ओकर कर्जदार जे बनी। हे भगवान, ओकर कर्जा कैसे सधी? और 3 को बेटी पैदा कैला, कुल कर्जा सद जाई। उधार लेके घी पियोले के काम, अब बेटी समन के तो हीरोइन ही बना के घुमावेली और कर्जा लेके। हैं? चुप रही बबनी, ई बेर बेर हमार बेटी सब पर नजर मत लगाई। दोसर से ज्यादा आपन के नजर लागेला। ए दादा, अब हमार नजरियो लागे लगल। कुछ दिन में हमरा के डायनियो बना दिया है। हमार ई कहे के मतलब ना रहे। राउर हम खूब मतलब बुझत मानी भौजी। राउर चाहतानी कि कर्जा खात होनी आ घर छोड़ के जाई हम। हैं? रउआ इहे घर के खानी, बाहर के ना बबनी। अपने भाई बाप के कमाई खानी, राउरे ना आई भौजी। तबे से पटर पटर बोला तारू। अरे किशनवा, अपनी मेहरारू को काहे नहीं के चुप करावा तू? त कर्जा भी राउर भाईये लिए आइल रहन, राउर बियाह खातिर, हमार बेटी खातिर ना। हाय, अभी ये कुल बाकी रह सुना के। मन तो करता ही फांसी लेके हम अपन गर्दन काट ली। बस करा तू लोग, बस करा। तब से तू लोगन के बकर बकर हम सुन रहल बनी। अरे कर्जा हम ले ले बनी तो हम चुकाई, तू लोग के चुप रह के काम बा। राज, राज, अरे जी बाबूजी। संभाल के बेटा, का बात बा? कहाँ खोल गए रहे? कुछ ना बाबूजी, बस ऐसे ही। का बात बा बेटा, मन उदास बा? कुछ ना बाबूजी, बस अपन करियर के लेके चिंतित बानी। इंटरव्यू देला बहुत दिन हो गए, लेकिन अभी तक कोनो खबर नहीं है। आदमी के जीवन में उलझन कबो खत्म ना होला। समस्या तो कुछ न कुछ आवत रहेला, और लक्ष्य के पावेला सही दिशा में मेहनत, लगन और उत्तम विचार के होखेला जरूरी बा। पर बाबूजी एगो बात बताई, जब दिल और दिमाग के आपस में उलझन होखे तो आदमी के का करे के चाहिए? मनिए हमेशा दिल की बात, कहे कि दिल कभो झूठ ना बोलेला, पर करिया दिमाग से। कहे कि दिल के हर काम के करे खातिर दिमाग के जरूरत होला। चला उठा बेटा, हम सामान ले आवे खातिर लिस्ट बनवले बानी। चला बाजार से ले आया था। जी बाबूजी। और सुना जी, तनी वर्मा जी के यहाँ घूम ले आइए, उनकर हाल चाल भी जाना जरूरी बा। ऐसा का ना करत रहे बाबूजी, रउआ साथे चली, रउआ को हम छोड़ देब। ना बेटा ना, हमार तबीयत ठीक नहीं खेबा। काहे, का हो गए? अरे ऐसा कोनो बात नहीं खेबा, उम्र के तकाजा बा। नहीं तो देखा, वर्मा जी जैसा तंदुरुस्त आदमी आज बेहाल बा। अच्छा, कहाँ बा लिस्ट? कौन सा लिस्ट? अच्छा लिस्ट अभी देता नहीं। ला। अब का होई जी? होई का, ओकरा से मिले के ते जाही के पड़ी। आखिर ओकरा से कर्जा ले ले बनी, ओकर कर्जदार जे बनी। हे भगवान, ओकर कर्जा कैसे सधी?
बात बाजी रुआ इतना परेशान काहे बानी? अब परेशानी के कारण होखे तब तो बताई। समझ में नहीं आवत कि लाला के जाके क्या कहम। तू 3 महीना से ओकर सूद नहीं खे दिया। अब रुपया रही तबे न दियाई। अरे ये बात ऊ नहीं खेलू समझे वाला। ओकरा त अगर शर्त के अनुसार 6 महीना तक लगातार सूद ना दिया तो घर ओकर हो जाए। हमार लेकर के सर से छत के साया उठ जाए। हे भगवान, अब हम का करी? सबसे पहले तो भगवान के नाम लेवल मत करा। अरे इतना कष्ट झेलल तो भगवानों से मारना लगी। हम तो इंसान है। अब दिमाग बोरा गइल बा। रुआ चिंता मत करी, डॉक्टर मना कइले बा। हम ही कुछ करतानी। हम ही कुछ करतानी। तू क्या करबू? हम आवत है। लाला के दे आई। संध्या, हाय मंगलसूत्र। हाय मंगलसूत्र से जरूरी रहुआ बानी। हम चाहते नहीं कि रहुआ हमारे साथ हमेशा रही। ऐसे भी ये लाला के अलमारी में रखा है चाहे हमारे अलमारी में रखा है, का फर्क पड़ा था? हाय देखी, हाय लाल धागा हम गला में डाल ले बानी। यही हमार मंगलसूत्र है। भगवान, तू और कितना परीक्षा लेबा? बोला, तू और कितना परीक्षा लेबा हमरा से? आई मास्टर साहब, राहुल तो दर्शन है मुश्किल बा। आई बैठी। जी धन्यवाद। का बताई मास्टर साहब, कितना मुश्किल से पैसा आवेला। इतना साल से इतना जगह पैसा फसल बा कि कुछ दिमाग ही नहीं काम करत। बाबूलाल, ए बाबूलाल। जी आवा ताने। है ना बा? हई देखा मास्टर साहब आए बारन, इनका का पानी नहीं पिलावा? ना ठीक बा, रहे दी। रहे दी। सही बे। भाग आई जा भाग। हाँ मास्टर जी, रउआ तो दर्शने नहीं खेत बानी। ऊ का कहल जाला? हाँ, रउआ तो ईद के चांद हो गई है। आजकल परेशानी कुछ ज्यादा बढ़ गई बा, यही से तो हम परेशानी दूर करे खातिर बानी नु। हाँ बोली रउआ के हम का सेवा करी? जी बस हमार हिसाब कर दी,
उतना ही काफी बा। अरे हिसाब के का बा, बिल्कुल सीधा हिसाब बा। रउआ तो 3 महीने से दर्शने नहीं खिदल बानी। हर महीना के हिसाब तो रउआ के मालूमे बा, और रउआ मास्टर है तो हर हिसाब जोड़ ही ले। कितना ले आज बाजी रोक रहा है। लाला जी, अब रुपया के इंतजाम तो भइल ना, यही से ई ले आइल बनी। ई का मंगलसूत्र? हैं? अरे बाप रे बाप, भाभी के गला सुना कर देली हैं? और ये पाप हमरा माथा पे मर देली। अरे बाप रे बाप। लेकिन जब भाभी श्रद्धा से भेजले बानी तो कैसे इनकार करी? एकरा रख ले तानी। तनी हिसाब बता देती तो कृपा हुई। मास्टर जी, हम एकरा के वजन करा के दाम लगा के राउर हिसाब में से कम कर दें, लेकिन अगला महीना के सूद कैसे दें? बोली।